ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहीन हे कि 21 जून ले टीकाकरण क्षेत्र के विस्तार करे के बाद जम्मो मनखे मन ल मुफत म कोविड टीका लगाए जाही। औषधि वाले पौधा के खेती ल बढ़ावा दे बर प्रदेश म एसो 1 करोड़ औषधि पौधा लगाए के संगे संग रायपुर के पंडरी म जल्दीच वैद्य अस्पताल खोले जाही। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड ह 10वीं अउ 12वीं कक्षा के रद्द करे गे परीक्षा के परिणाम 20 अउ 31 जुलाई के घोषित करही। कोरोना संक्रमण ल देखत सुनइया मन ले अपील हे कि लापरवाही झन बरतव अउ ए आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव अउ टीका जरूर लगवावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि केंद्र सरकार ह हरेक मनखे मन ल मुफत म कोविड टीका लगवाही। ओमन किहीन कि 21 जून ले टीकाकरण क्षेत्र के विस्तार करे जाही। प्रधानमंत्री ह देश म वायरस के बदलत स्वरूप के सेती अवइया चुनौती ले निपटे बर चिकित्सा ल अउ जादा मजबूत बनाए ऊपर जोर दीन। प्रधानमंत्री ह आज कोविड-19 के मुकाबला करे म तैनात अग्रिम पंक्ति के कार्यकर्ता मन बर विशेष प्रशिक्षण कार्यक्रम के शुरुआत करिन। ए प्रशिक्षण कार्यक्रम 26 राज्य मन के 111 प्रशिक्षण केंद्र मन म शुरू करे जात हे। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत प्रदेश के 4,42,000 किसान मन ल अब तक 528 करोड़ 41 लाख रुपया ले जादा के भुगतान करे जा चुके हे। कृषि विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, ए बीमा दावा राशि किसान मन ल खरीफ सीजन के फसल के एवज म दे गे हे। जानबा के मुताबिक, पाछू खरीफ सीजन म राज्य के 13,95,000 ले जादा किसान मन ह अपन फसल के बीमा कराए रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज वर्चुअल कार्यक्रम म कोरबा अउ जांजगीर चांपा जिला म करीबन 227 करोड़ रुपया के विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। एमा कोरबा जिला बर 104 करोड़ रुपया के लागत के 121 ठिन विकास काम शामिल हे। उहें, मुख्यमंत्री ह जांजगीर चांपा जिला म करीबन 123 करोड़ रुपया के लागत के 144 ठिन निर्माण काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। औषधि वाले पौधा के खेती ल बढ़ावा दे बर प्रदेश म एसो 1 करोड़ औषधि पौधा लगाए जाही अउ संगे संग परंपरागत पद्धति के माध्यम ले लोगन मन के इलाज करे बर राजधानी रायपुर के पंडरी म जल्दीच वैद्य अस्पताल खोले जाही। ए जानबा वन मंत्री मोहम्मद अकबर ह औषधि पौधों का कृषिकरण और छत्तीसगढ़ में संभावनाएं विषय ऊपर रायपुर म राखे गे वेबिनार म दीन। वन मंत्री ह राज्य औषधि पादप बोर्ड डहार ले औषधि पौधा के कृषिकरण के दिशा म होवत प्रयास के प्रशंसा करत एला किसान मन के इनकम बढ़ाए बर जरूरी बताइन। जानवर मन ल होवइया गलघोंटू अउ एकटंगिया बीमारी ले बचाव बर अब तक राज्य म 17,14,000 ले जादा पशु मन ल टीका लगाए जा चुके हे। पशुधन विभाग ले मिले जानबा के मुताबिक, बरसात के मौसम म गलघोंटू बीमारी ले पशुधन के हानि ल देखत जम्मो जानवर पोसइया मन ल पशु मन ल टीका लगाए के अपील करे हे। ए टीका ह पशु चिकित्सालय म लगाए जावत हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह कोविड ले आए समस्या के सेती बोर्ड के 10वीं अउ 12वीं कक्षा के रद्द करे गे परीक्षा के परिणाम 20 अउ 31 जुलाई के घोषित करही। सीबीएसई के परीक्षा नियंत्रक ह काली एक ठिन समाचार एजेंसी ल बताइन कि जउन छात्र मन ह मिले नंबर ले संतुष्ट नइ होही, त ओमन ल कोविड महामारी के समस्या के कमती होए के बाद एक घांव फेर परीक्षा म बइठे के मउका दे जाही। अंतर्राष्ट्रीय योग दिवस 21 जून के पूरा विश्व म मनाए जाही। ए बछर योग दिवस के विषय हे आरोग्य बने रहने के लिए योग। कोविड महामारी ले विश्व के लोगन मन के जिनगी अउ रोजगार ह प्रभावित होए हे। अइसन बेरा म जम्मो लोगन मन के स्वास्थ्य ह बढ़िया रहय, एखर बर योग ह बड़का भूमिका निभाथे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय गृह मंत्रालय ह साइबर धोखाधड़ी ले होवइया रुपया पइसा के नकसान ला रोके अउ ए बारे म सिकइत दरज कराए बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर 155260 जारी करे हे। साइबर धोखाधड़ी के सिकायत होए करे बर लोगन मन ह अपन सिकइत ल ए नंबर म दरज करा सकथे। ए हेल्पलाइन नंबर अउ रिपोर्टिंग प्लेटफॉर्म ल गृह मंत्रालय कोति ले भारतीय साइबर अपराध समन्वय केंद्र के मदद ले शुरू करे गे हे, जेमा भारतीय रिजर्व बैंक के संगे संग देश के जम्मो बड़का बैंक मन घलो मदद करत हे। ए हेल्पलाइन नंबर अउ रिपोर्टिंग प्लेटफॉर्म ल सात राज्य अउ केंद्र शासित प्रदेश मन म प्रयोग करे जात हे, जिहां देश के 35 प्रतिशत आबादी ह एखर फायदा उठावत हे। प्रदेश कांग्रेस कमेटी के आह्वान म कांग्रेस पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह आज राजधानी रायपुर के संगे संग प्रदेश के जम्मो जिला मन म कथित महंगाई के विरोध म चक्काजाम करिन। रायपुर के राजेंद्र नगर के संगे संग महासमुंद के कुहरी गांव के तीर संसदीय सचिव के अगुवाई म चक्काजाम करे गिस, त उहें बेमेतरा जिला म कांग्रेस के लोगन मन ह महंगाई ल लेके कांग्रेस भवन ले पुराना बस स्टैंड तक साइकिल रैली निकाल के चक्काजाम करिन। ओती दुर्ग जिला म सिरसा गेट के तीर कांग्रेस कार्यकर्ता मन डहार ले चक्काजाम करे गिस। प्रदेश के आने जिला मन ले घलो चक्काजाम करे जाए के खबर मिले हे। मुख्यमंत्री वृक्षारोपण प्रोत्साहन योजना के तहत प्रदेश के स्कूल मन म पेड़ पौधा लगाए के काम ल बने ढंग ले बढ़ाए बर युवा अउ इको क्लब के गठन करे गे हे। ए बारे म शिक्षा विभाग कोति ले जिला शिक्षा अधिकारी अउ जिला मिशन समन्वयक मन ल निर्देश जारी करे हे। वृक्षारोपण बर कटहल, मुनगा अउ आमा के पौधा लगाए जाही। ए रूख राई के देखभाल के जिम्मेवारी इको क्लब के लइका मन ल दे गे हे। सुकमा जिला म आज सुरक्षा बल मन के संग होए मुठभेड़ म एक झिन वर्दीधारी महिला माओवादी मारे गिस। बस्तर आईजी पी सुंदरराज ह घटना के पुष्टि करत बतइन कि केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ अउ डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के संयुक्त टीम ह सर्चिंग म निकले रिहिन। इही दौरान दरभा के चांदामेटा जगह म माओवादी मन ह सुरक्षा बल मन ऊपर गोलीबारी शुरू कर दीन। जवान मन डहार ले करे गे जवाबी गोलीबारी म एक झिन माईलोगिन माओवादी मारे गिस। बाद म घटनास्थल के तलाशी के दौरान सुरक्षा बल मन ल एक ठिन एके-47 राइफल अउ दू ठिन पिस्टल मिलिस। अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म गरज चमक के संगे संग हल्का ले मध्यम वर्षा के संभावना बताए गे हे। उहें, बिलासपुर अउ सरगुजा संभाग के एक दू जगह म भारी वर्षा के संगे संग गाज गिरे के चेतावनी घलो दे गे हे। मौसम विभाग ले मिले जानबा के मुताबिक, एक ठिन द्रोणिका पश्चिम राजस्थान ले उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक स्थित हे, जेखर प्रभाव ले प्रदेश म वर्षा के स्थिति बने हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह सात ठिन जिला मन के सिविल जज के तबादला आदेश जारी करे हे। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ह मनरेगा के तहत सिकइत के निष्पक्ष जांच अउ सुनवाई बर प्रदेश म 14 ठिन लोकपाल मन के नियुक्ति 2 बछर बर करे हे। बिलासपुर जिला म रेती के अवैध उत्खनन, परिवहन अउ भंडारण ल रोके बर कलेक्टर ह संयुक्त जांच दल के गठन करे हे। कोंडागांव जिला के माकड़ी म सेप्टिक टैंक के सफाई के दौरान होए घटना म दू झिन मजदूर के मौत हो गे। बलौदाबाजार जिला म नौकरी देवाय के नांव म 200 लोगन मन ले करीबन 20 करोड़ रुपया के ठगी करइया एक झिन आरोपी ल पुलिस ह प्रयागराज ले गिरफ्तार करे हे अउ दुरूग जिला के भिलई स्थित नंदौरी गांव म सहकारी बैंक म तैनात एक झिन गार्ड के हत्या करके लाखों रुपया के लूट के मामला आगू आए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहीन हे कि 21 जून ले टीकाकरण क्षेत्र के विस्तार करे के बाद जम्मो मनखे मन ल मुफत म कोविड टीका लगाए जाही। औषधि वाले पौधा के खेती ल बढ़ावा दे बर प्रदेश म एसो 1 करोड़ औषधि पौधा लगाए के संगे संग रायपुर के पंडरी म जल्दीच वैद्य अस्पताल खोले जाही। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड ह 10वीं अउ 12वीं कक्षा के रद्द करे गे परीक्षा के परिणाम 20 अउ 31 जुलाई के घोषित करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।